निमन होरमारिन जोहार, जय मूल निवासी। एकासे एकासे चुनाव हेद्दे अंड़सा लगी, अन्ने मन्नेम पद्दा नू, अखड़ा नू, खुड़ी नू, बस्ती नू, एड़पा नू, प्रखंड नू, जिला नू, राज्य नू, भारत ही कोंड़ा कोंड़ा नू ई कत्था दिम मना लगी कि 2024 नू नाम नेत नेकन भारत ही राजा कमओत, बेलस कमओत। नाम एरदत कि पच्चा परिया नू राजार एकासे बनआ लगियर, आर रानी ही तंगदा बगर किम बनआ लगियर। और पच्चा परिया नू नाम ईरका रअदत, इतिहास नू नाम पढ़दत कि सम्राट अशोकस बेसे राजा इन्ना गूटी मल्ला मंजका। का राजा औरंगजेबस हूँ गोट्टा भारत नुम लगभग आस राजी नना लगियस। का राजा अकबरस इबड़ार बेसे राजा कुन मल्ला ईरका नाम। लेकिन भारत 15 अगस्त 1947 नू आजाद मंजा ख़ने आजाद मंजका ख़ोख़ा हुरमी राजार आर मुंजुरर केरर। आर अक्कु राजा बनआ पोल्लनर गोट्टा भारत ही। अक्कु राजा एकासे बनओर होले अदिगे निंगा ख़ोंड़हा कमना मनो। ओन्टा आलस ती मला, अदिगे ओन्टे ख़ोंड़हा कमना मनो, ग्रुप कमना मनो। और भारत नू कोहाँ कोहाँ ग्रुप रई, चार पाँच ठू, एकदा कि गोट्टा भारत नू आद राजी नन्ना ही शक्ति अदी हेद्दे रई। आ ग्रुप नू रई कांग्रेस, बीजेपी, तृणमूल कांग्रेस, तेकल से आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, तेकल से बसपा, इबड़ार दिकिम बअदत मला, तो इबड़ा दिकिम गोट्टा भारत नू राजी नन्ना ही शक्ति उइय्यी। लेकिन क्षेत्र नू हूँ अपन अपन छोटे छोटे राजनीतिक ख़ोंड़हा रई। एकासे का झारखंड नू आजसू, झारखंड पार्टी, झारखंड मुक्ति मोर्चा, तेकल से छत्तीसगढ़ नू छत्तीसगढ़ कांग्रेस, तो इबड़ा इबड़ा दिकिम राजी ननी और इबड़ार गेम आलर अपन वोट चिअर की आरिन राजा कमनर। पहले गा रानी ही कुल ती कुन्दरा लियर तेकासिम राजा बनआ लियर। अक्कु रानी ही कुल ती कुन्दरना ही चाड़ मल्ला। अक्कु आलर चुनओर एका ग्रुप नन आरिम राजा बनओर। तो 2024 नू आलर एरा लगनर कि नेकन राजा कमओत। अजम बग्गे आलर धार्मिक रूप ती एरानर, अजम बग्गे आलर सामाजिक रूप ती एरा लगनर, अजम बग्गे आलर ही अलग-अलग नजरिया रई एरना ही। लेकिन कमेंट नू आलर एंगन मेंजका रअनर कि ई पाली एम नेका गे वोट चिओम। तो एन ने तही हिकदन कि निमन एन तेंगने मुन्दका कि नीम ई पार्टी गे वोट चिआ, का फलना पार्टी गे वोट चिआ। एन एन्नेन कभिन मा तेंगोन एन। एन्देरगे कि हर पार्टी अपन अपन उपलब्धि, अपन अपन नलखन कामन आर हिसाब किताब अक्कुन चिआ लगनर। पहें are media ही मुन्धर बरअर की अजम कम चिअनर। ईद ओन्टे कत्था हिके। नीम एरा कि वोट दिकिम राजा कमई, नेकान किम। नेखा तरा बग्गे वोट कालो, आरिम ई देश ता राजा बनओर। राजा बंचका ख़ोख़ा आर ई देश गे आर कानून कमओर कि देश नू एन्दरा मन्ना रई, एन्दरा मा मन्ना रई, एन्दरा नलख मन्ना रई, एन्दरा नलख मा मन्ना रई। आ कानून ती आलर गे फायदा मनाली का मा मनाली, का एका आलर गे फायदा मनाली, एका आलर गे नुकसान मनाली। एन्ने लेखा कानून आद राजा बनअर की आर ख़ोंड़हा नू आर संसद नू कानर, विधायिका नू कानर, विधायक इसन, विधानसभा नू कानर, अदी ख़ोख़ा सनर, सर्वसम्मति ती सनर, कानून कमनर। तो नीम एरा लगदर कि अक्कुन 10 साल ती लगभग, अक्कुन 10वाँ साल मना लगी, तो ई 10 साल ही लगभग नू भारत ही राजा ने तय बंचकी रई। तो बीजेपी, भारतीय जनता पार्टी, ईद भारत ही राजा कुन रई और भारत ही ईर कानून कमआ लगनर। तो नीम एरा कि अक्कुन 10 साल नू भारत ही राजा भाजपा हिके, तो भाजपा ही राजी नू एन्देर एन्देर नलख मना लगी, राजी नू शांति रई का मल्ला, राजी नू आलर खुश रअनर का मल्लर, एसन एसन भारतीय जनता पार्टी ही राजी रई, असन आलर चींख़ा उलख़ा लगनर का अलख़ा लगनर, इदिन नाम एरा ओंगदत। तो नाम एरा एसन एसन गलत मनाली, जैसे कि मणिपुर नू दंगा मंजा, तो अस्ता राजा ने तही हिके, असन नेखा राजी चलरआ ली, ने तही असन कानून कमआ लगी। झारखंड नू अगर एन्दरा मंजकी रई, होले झारखंड नू ने तही राजा रई, ने तही कानून कमआ ली, जिम्मेदार आरिम मन्नर। तेकासे इतरा छत्तीसगढ़ नू ने तही राजी नना लगी, तो छत्तीसगढ़ नू ने तही राजी नना लगी, आरिम अस्ता जिम्मेदार हिकनर, और असन शांति बहाल नन्ना, असन संविधान लागू नन्ना, आर ही काम हिके। अस्ता आलर सुखी रअनर का दुखी रअनर, ई कत्था हूँ मनी। तो एका ग्रुप एका राज्या नू राजी ननी, अस्ता राजी नू आरिम कानून कमनर। तो इसन विधानसभा नू का असन लोकसभा नू कानर, असन किम कानून बनी। यदि नंजका रखे, अगर निंग्है सुख अरा दुख ही अगर ई देश नू उज्जतेम, अगर निंग्है मइय्याँ दुख बरआ लगी, होले आद कानून ही असर हिके। हुरमिन ती कोहाँ आद हनी मनी। औंगे निमन एन होरमारिन किम एन बअदन एन कि नीम एकअम पार्टी गे हूँ वोट चिअदर, होले मानिम नीम आर ही कमचका कानून नन एरा कि आर एन्देर एन्देर कानून कमचका रअनर। इसन नाम पद्दा खड़ा नू का जिला नू प्रखंड नू नाम झगड़ा लगदत, धरम ही नामे ती, का जाति ही नामे ती, ई झगड़ा गा झगड़ा दिकिम हिके। लेकिन एकासे कि ई झगड़ा जब मना हेलरी, ख़ने ई कत्था हूँ मनी कि आलर एकासे झगड़ा लगनर, आधार मनोर कालोर भाजपा तरा, आधार मंजर केरर कांग्रेस तरा, आधार मंजर केरर जेएमएम तरा, मतलब झारखंड मुक्ति मोर्चा तरा, आधार मंजर केरर इतरा हनी आजसू पार्टी तरा, चाहे तो अलग-अलग पार्टी ही तरा इजार की दोसरा पार्टी तरिन केबा लगनर, दोसरा पार्टीन केबना, का दोसरा धरम ता आलारिन केबना, ई दव कत्था मल्ली। पहें दुख जे समस्या रई मला, समस्या ही समाधान एका ओरतर ओथरआ लगनर, आद ओन्टे कोहाँ कत्था हिके। तो इबड़ा कत्थन होरमा आलर गे बुझुरना हिके, और समस्या मइय्याँ कत्था कमआ। अगर एकअम समस्या रई, अगर एकअम राज्या नू दंगा फसाद मना लगी, होले आ राज्या ता राजस, आ राज्या ता जे ग्रुप रई, आद एन्देर नना लगी असन। अगर असन दंगा फसाद नना बंद मल ननर की, आ दंगा फसाद नना और बग्गे रई नना गे आर हनी नलख ननर, एन्दरा हूँ मा बआ लगनर, दंगा फसाद मनी मना चिआ। आलर पिटा नखरअनर, पिटा नखरआ चिआ, झगड़ा लगनर, झगड़ा मना चिआ। आलर कीड़ा मोन कती तरसरआ लगनर, असन तड़परआ लगनर, आरिन मना चिआ। आलर ही सेवा अगर, आलर ही सुख सुविधा गे, आलरिन देश नन सुखी उइया गे अगर एकअम दल नलख मा ननी, आर झगड़ा झट्टी मना चिअनर, का आलारिन आर झगड़ा झट्टी नन्ता लगनर, चाहे तो आर धरम ही नामे ती, चाहे तो आर जाति ही नामे ती, ऐसे ऐसे कानून कमनर कि एका कानून ती आलर गे दुख दर्द मनी, आलर गे शांति मा बरई। तो अन्ने कानून कमऊ आलारिन, अन्ने कानून कमऊ पार्टीन कभी भी नीम सत्ता नू ओन्दरओर और अदी ही ख़ेक्खा नू नाम अपन राजिन चिचओत। होले आर गा उल्टा सीधा कानून कमओर की गोट्टा राजिन किम आर बर्बाद ननोर चिओर। औंगे नमा गे ई कत्थन नमा गे उइना हिके और कछनखरना हिके कि अक्कुन 2024 नू नाम नेका गे चुनाव नू वोट चिअर की नेकान राजा कमओत। आर एकासे कानून कमओर। आर अपन जे छोटे बड़ा कागज नू लिखनर की चिअनर की एम एन्ने एन्ने नलख ननोम, एन्ने एन्ने नलख ननोम, तो आर एका कागज नन चिअनर मला, आ कागज नू आरिन नीम हस्ताक्षर नन्ता कि नीम ई नलखन ननोर, तो नीम इदी ही गारंटी चिआ। तो गारंटी पेपर मा चिओर, होले आर निमन झूठ बआ लगनर, और झूठ बअर की निम्है वोट नन नतगा लगनर, और वोट नतगा लगनर, अदी ही मतलब अख़आ कला कि आर आ नलखन मा ननर की आर दोसरा नलख ननोर, अपना मन मर्जी नलख ननोर। एका देश नू एका ग्रुप अगर राज नना लगी, आ ग्रुप नू अगर दव नलख ननू आलर, दव सोचू आलर मल्लर मला, होले आ देश नू दुख बरओ, आलर दुखी मनोर। आलर अगर झगड़ा झट्टी मल मुंजरा लगी, होले अख़आ कला कि आ देश नू अच्छा कानून मा बना लगी। एकासे का नाम अख़दत कि नम्है भारत राजी नू संविधान रई, और संविधान ती बिड़दो एकअम कानून आद लागू मना पुल्ली। पहें नाम एरा लगदत कि कानून ती बिड़दो हूँ ओन्टा दुई ठो जे कानून बना लगी, आद लागू मना लगी। और देश नू लड़ाई झगड़ा आद बंद मा मना लगी, घूसखोरी बंद मा मना लगी, दंगा फसाद हूँ बंद मा मना लगी। औंगे नमा गे होरमार गे मखना हिके कि आ पार्टी निकिम चुनआ, एका पार्टी राज्या नू का देश नू शांति स्थापित ननो, शांति ओन्द्रो, असन आद लड़ाई झगड़ा नन मुंजो, असन आद लड़ाई झगड़ा मना मा चिओ, और आलर ही दव उज्जा गे आद संविधान नन लागू ननो। तो संविधान नन एका पार्टी लागू ननो और एका पार्टी संविधान लागू नन्ना ही कत्था कमओ, आर गे वोट चिआ। और एका पार्टी संविधान नन की मुंजना ही, खतम नन्ना ही, बदली नन्ना ही कत्था कमओ, आर गे नीम कभी वोट अमके चिआ गे। एन्देर कि आर ही राजी नू निम्है मइय्याँ दुख बरओ, आफत बरओ। तो ईद गा एथरआ लगी दिकिम, एरा लगदर। औंगे निमन होरमारिन एन अर्जी नन्दन एन कि वोट नीम आर गेम चिके, एका ओर तर संविधान लागू नन्ना ही कत्था कमआ लगनर, और तम्है जे नलखन कामन आर कागज नू लिखोर की हस्ताक्षर ननोर की चिओर, गारंटी चिओर निमा गे। ई फ्री फोकट ही अंदाज बई तेकला बाचका ती आर काम मा चलरई। आर गे लिखित और हस्ताक्षरित मोहर लवअर की निमा गे ख़क्खरना रई। एन्देरगे कि आर अदी जिम्मेदारी होआ लगनर मला गोट्टा देश ही, होले गोट्टा देश ही जिम्मेदारी होना ही ओन्टे गारंटी चिओर। तो इदिम हिके, औंगे नीम 2024 ता चुनाव वोट चिअना ही अधिकार इदी हर साल मनी, और वोट चिअना ही अधिकार डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर चिच्चका रअदस। औंगे बाबा साहबस ही हूँ इज्जत हिके इदी कि ई देश नू दव राजी मनाने कान और आरिन किम चुनआ, एका ओर तर की भेदभाव मा नन्नर। एन्दराम ही रूप नू, चाहे तो धर्म जाति, चाहे तो क्षेत्र भाषा, भेदभाव मा नन्नर, अन्ने पार्टी गे नीम, का अन्ने दल गे नीम वोट चिआ। और एका ओर तर भेदभाव नन्नर, लड़ाबअनर, भिड़ाबअनर, अन्ने आलारिन नीम चिन्हआ, और अन्ने आलारिन कहियो वोट अमके चिआ गे, और अन्ने पार्टी गे वोट अमके चिआ गे। एन्देरगे कि गोटा देश नू राजी नना गे पार्टी कमनर, दल कमनर, खोड़हा कमनर, ओन्टा आलस राजी मा नन्दस, औंगे ओन्टा आलस कभी भी ई देश ता गे कानून कमआ पोल्लोस। ये दिन अंचका रअके, औंगे नीम नेका गे वोट चिअदर, अदिन नीम हिसाब किताब ननके कि आर ही राजी नू, आर बरचर की इसन एकासे नलख नंजर, एकासे एकासे कानून कमचर, और देश नन स्थिर उइयर का मा उइयर, देश नू झगड़ा झट्टी मनालिया अदिन आर रोकचर का मा रोकचर, देश नू आलर कीड़ा मोनका ती तड़परर, बीमारी ती किच्चर केरर, तो बीमार आलर गे अस्पताल का आलारिन पढ़ाबआ लिखाबआ गे स्कूल कॉलेज गुट्ठी खोलनर, का आलर ही सुख शांति गे अगर नलख नन्नर, अन्ने पार्टिन, अन्ने खोड़हन नीम चुनआ और आर गेम देश चिआ। तो एन निमन वीडियो एरा गे होरमारिन एन धइन बअदन एन, और होन होरमारिन जोहार, जय मूल निवासी।